हेलो एवरीवन, हम हैप्पी अपने सबन के स्वागत करत बानी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। दोस्त, आज हमनी पढ़े वाला बानी सन क्लास 10th के भोजपुरी के मॉडल पेपर 2021 के, यानी कि 2021 में जौन भी भोजपुरी में प्रश्न पूछल गईल बा अपने से ऑब्जेक्टिव, वो प्रश्न पूछल गईल बा कितना 100 गो प्रश्न पूछल गईल बा। ठीक बा, तो इस 100 प्रश्न के हमनी यहाँ क्वेश्चन के आंसर देखब जा। हम अपने के 100 प्रश्न हल कराएब। ई पेपर से एग्जाम में प्रश्न जे बा लगभग 30 से 40 गो प्रश्न बनी एग्जाम में अपने के। तो ई पेपर बहुत ही ज़्यादा इम्पोर्टेंट बा। अब भैया एगो बात हम अपने समझ से अभी कहतनी, एकर PDF मत मांगे, काहे कि PDF अभी जे बा भैया एकर हमारा पास उपलब्ध नहीं है। अपने सबन कहनी करा देवे कि क्वेश्चन, तो हम अपने सबन खातिर ई वीडियो बना रहल बानी कि अपने के एग्जाम में भी बा पास में, तो अपने के से कुछ फ़ायदा हो जाए। तो PDF मत मांगे, वीडियो के देख ली अच्छा से, अपने के ऐसे काम निकल जाए। और अपने सबन का PDF देले भी बानी, तो उ पढ़ लेता नहीं अच्छा से, तो कोनो दिक्कत परेशानी ना हुई। तो अपने ई वीडियो के देखिए अच्छा से, आ सभी क्वेश्चन करे के सोची कि अपने से कितना प्रश्न जे बा बन पा रहल बा, कितना प्रश्न जे बा नइखे बनत। ई प्रश्न के करे के सोची। चली, तो आज के जौन हमनी के पहला जौन प्रश्न बा, ई प्रश्न बा कि विषय वासना। अपने सबन प्रश्न के देखी क्लियर कि विषय वासना छूटत न मन से में प्रधानता है। विषय वासना छूटत न मन से में प्रधानता है। वीर रस, भक्ति रस, श्रृंगार रस कि हास्य रस। तो ऑप्शन बी हमनी के बिल्कुल करेक्ट आंसर बा, भक्ति रस। ठीक बा, चली दूसरा जौन प्रश्न बा हमनी के प्रश्न बा कि संत शिव नारायण कौना काल के कवि बानी। संत शिव नारायण कौना काल के कवि बानी। फर्स्ट ऑप्शन बा आदिकाल, सेकेंड ऑप्शन बा भक्ति काल, थर्ड ऑप्शन बा रीति काल, और फोर्थ ऑप्शन बा आधुनिक काल। यानी कि संत शिव नारायण जे बानी आदि काल के कवि बानी वहाँ के, यानी कि ऑप्शन ए जौन बा हमनी के बिल्कुल सही ऑप्शन बा। ऑप्शन ए आदि काल। ठीक बा। प्रश्न संख्या 3 जौन बा हमनी के कि संत शिव नारायण कौना भक्ति के मानत रही। संत शिव नारायण कौना भक्ति के मानत रही। ऑप्शन ए सगुण भक्ति, ऑप्शन बी निर्गुण भक्ति, ऑप्शन सी दोनों, ऑप्शन डी कौनो ना। तो चारों ऑप्शन में से हमनी के ऑप्शन जौन बी बा बिल्कुल राइट आंसर बा कि निर्गुण भक्ति के मानत रही वहाँ के। ऑप्शन बी निर्गुण भक्ति। चलिए चौथा नंबर प्रश्न के हमनी करब जा, और एक एक कोशिश करब जा जाने के कि चौथा नंबर प्रश्न के आंसर हमनी के का होई। ठीक बा, ऐसा अगर आपने जानत हईन तो कमेंट करके जरूर बताएं कि चौथा नंबर प्रश्न के आंसर हमनी के का होई। कि संत शिव नारायण में केकरा प्रति आक्रोश बाटे। संत शिव नारायण में केकरा प्रति आक्रोश बा। ऑप्शन ए सामाजिक विषमता, ऑप्शन बी राजनीतिक, ऑप्शन सी दोनों, ऑप्शन डी कौनो ना। तो ऑप्शन ए हमनी के बिल्कुल सही आंसर बा कि सामाजिक विषमता के प्रति संत शिव नारायण में आक्रोश भरल बाटे। ठीक बा, चली 5 नंबर प्रश्न के देखी। भाई वीडियो अच्छा लगे तो कमेंट जरूर करें। वीडियो कर अपने सबन लाइक नहीं करत, लाइक जरूर कर दी। देखिए भाई तबीयत खराब बा, फिर भी हम अपने सबन खातिर वीडियो बना रहल बानी। ठीक बा, तो कम से कम लाइक तो जरूर कर दी वीडियो के। संत शिव नारायण प्रभावित रही। संत शिव नारायण प्रभावित रही केकरा से, तो हमने के बिल्कुल राइट आंसर हो जाए ऑप्शन सी कबीरदास से संत शिव नारायण जी प्रभावित रहनी। ठीक बा, चली अब प्रश्न संख्या हमनी 6 के देखब जा। प्रश्न संख्या 6 बा सगरे जहान भोजपुरिया कौना विधा के रचना है। सगरे जहान भोजपुरिया कौना विधा के रचना है। ऑप्शन ए कविता, ऑप्शन बी कहानी, ऑप्शन सी निबंध, ऑप्शन डी एकांकी। तो ऑप्शन नंबर डी बिल्कुल राइट आंसर बा कि सगरे जहान भोजपुरिया का है एकांकी है। सगरे जहान भोजपुरिया एकांकी है।
चलिए प्रश्न संख्या 7 के देखब जा हमनी कि गिरमिटिया मजदूर कौन लोग रहे। गिरमिटिया मजदूर कौन लोग रहे। ऑप्शन ए मगहिया लोग, ऑप्शन बी भोजपुरिया लोग, ऑप्शन सी मैथिली लोग आ ऑप्शन डी तीनों। तो देखिए राइट आंसर हो जाई ऑप्शन बी, भोजपुरिया लोग के का कहल गइल बा, गिरमिटिया मजदूर। ठीक बा। चलिए प्रश्न संख्या 8 के हमनी देखब जब अब प्रश्न संख्या 8 बा कि भोजपुरिया लोग कैसन होला। भोजपुरिया लोग कैसन होला, यानी कि भोजपुरिया जे लोग बा उ कैसन होला। देखिए कामासुत होला, कि बी में कामचोर होला, कि सी में दुनू, कि चौथा में कौनो ना। नहीं तो हमनी के आंसर राइट आंसर बा ए, ऑप्शन ए, यानी कि कामासुत होला। जितना भी भोजपुरिया लोग होला उ मेहनती होला। देखिए प्रश्न संख्या 9 के अब हमनी देखब जा कि भोजपुरिया लोग कौन कौन टापू के गुलजार बना दिहलक। यानी कि हमने जौन पढ़ले बा चैप्टर पढ़नी सगरे जहान भोजपुरिया, उ चैप्टर में बतावल गइल बा कि भोजपुरिया लोग कौन कौन टापू के गुलजार बना देलक। यानी अपना मेहनत के दम पर उ टापू के आज बदल देलक, उ बतावे के बा। पहला ऑप्शन मॉरिशस, दूसरा फिजी, तीसरा सूरीनाम और चौथा ऑप्शन डी में तीनों। तो राइट आंसर हो जाए हमने के ऑप्शन डी, यानी कि तीनों, यानी मॉरिशस के भी, फिजी के और सूरीनाम के, ये तीनों टापुन के क्या कर देलक, गुलजार बना देलक लोग भोजपुरिया लोग। अब प्रश्न संख्या 10 के हमने देखब जा कि प्रश्न संख्या 10 के आंसर का हुई। देखिए प्रश्न संख्या जौन 10 बाटे हमने के बाटे कि गिरमिटिया मजदूर काहे खातिर गइल रहलन सन। यानी कि गिरमिटिया मजदूर काहे खातिर गइल रहलन सन, एकरा के हमनी के आंसर बतावे के बा। घूमे खातिर, कि खेले या खाए खातिर, चौथा राजनीति करे खातिर, और डी नंबर ऑप्शन ऊख के खेती करे खातिर। तो ऑप्शन डी बिल्कुल सही आंसर बा। ऑप्शन डी यानी कि ऊख के खेती करे खातिर गिरमिटिया मजदूर लोग के लेके गइल गई रहे। ठीक बा। ऑप्शन नंबर अब प्रश्न संख्या अब हमनी 11 के देखब जा कि प्रश्न संख्या 11 का हो। देखिए प्रश्न संख्या 11 बा कि गिरमिटिया शब्द कैसे बनल बा। गिरमिटिया शब्द कैसे बनल बा, सेटलमेंट से, एग्रीमेंट से, दोनों से, कि कौनो से ना। तो ऑप्शन बी हमनी के बिल्कुल राइट आंसर बा कि एग्रीमेंट से गिरमिटिया शब्द बनल बा। एग्रीमेंट शब्द के ही एगो विकसित रूप कौन, गिरमिटिया शब्द, ध्यान में रखे। चलिए 12 नंबर प्रश्न के हमनी करब जा। 12 नंबर जौन प्रश्न बा हमनी के कि सर शिवसागर राम गुलाम कौन रही। सर शिवसागर राम गुलाम कौन रही। तो ऑप्शन सी बिल्कुल राइट आंसर हमनी के मॉरिशस के प्रधानमंत्री। ऑप्शन सी मॉरिशस के प्रधानमंत्री। चलिए 13 नंबर प्रश्न के हमने देखब जा कि सर शिवसागर राम गुलाम का मूल गांव रहे। यानी कि सर शिवसागर राम गुलाम जी बनी, यहाँ का मूल गांव कौन रहे। तो ऑप्शन ए बिल्कुल राइट आंसर बा, हरिगांव। हरिगांव यहाँ के मूल गांव रहे। चलिए 14 नंबर प्रश्न के हमने देखब जा कि सर शिवसागर राम गुलाम के पुरखा लोग कहवा के रहे। यहाँ के पुरनिया लोग कहाँ के रहनी, ई बात बताओ के हमनी के। भोजपुर, छपरा, गोरखपुर की पटना। तो ऑप्शन का हो जाई भोजपुर। ऑप्शन ए हमनी के का हो जाई, भोजपुर हो जाई। ठीक बा। भोजपुर का है, ई जिला है। ठीक बा। देखिए अब 15 नंबर प्रश्न का हमने देखब जा कि सर शिवसागर राम गुलाम के मूर्ति कहवा स्थापित बा। तो सर शिवसागर राम गुलाम जी के मूर्ति पटना के गांधी मैदान में लागल बा। यानी कि ऑप्शन सी हमनी के का हो जाई, राइट आंसर हो जाए, यानी कि पटना में बाटे। देखिए अब 16 नंबर प्रश्न के कि ब्रजेंद्र भगत मधुकर मॉरिशस के का रही। ब्रजेंद्र भगत मधुकर मॉरिशस के का रही। तो यहाँ के वहाँ के राष्ट्र कवि रही, मॉरिशस के राष्ट्र कवि रही यहाँ के। यानी कि ऑप्शन सी का हो जाए बिल्कुल राइट आंसर हो जाए हमनी के। 17 नंबर प्रश्न के हमने देखब जा कि संत पलटू दास रही का रही। संत कवि रही, कि राजनेता रही, कि सेनानी रही, कि तीनों रही। तो संत पलटू दास का रही, संत कवि रही। यानी ऑप्शन ए हमने के बिल्कुल राइट आंसर, संत कवि। चलिए 98 प्रश्न के देखब
कि संत पलटू दास प्रभावित रनी। संत पलटू दास प्रभावित रनी, केकरा से संत पलटू दास प्रभावित रनी, ई बात हमनी के बतावे के बा। तो संत पलटू दास कबीर दास से प्रभावित रनी, यानी कि ऑप्शन बी बिल्कुल राइट आंसर हो जाई, ऑप्शन बी। चली 19 नंबर प्रश्न के हमने देखब जा। 19 नंबर प्रश्न के हमने देखब जा कि संत पलटू दास के भक्ति रहे। संत पलटू दास के भक्ति रहे, तो ऑप्शन बी राइट आंसर हो जाए अपने के निर्गुण। ऑप्शन बी राइट आंसर हो जाए निर्गुण। 20 नंबर प्रश्न देखें कि संत पलटू दास कौना काल के कवि रनी। संत पलटू दास कौना काल के कवि रनी, तो हमने के राइट आंसर हो जाए ऑप्शन डी भक्ति काल। कौना काल के रनी, भक्ति काल के रनी, ऑप्शन डी हमने के राइट आंसर हो जाए। चली अब प्रश्न बा कि साधु भाई के विधा ह। साधु भाई के विधा ह, तो ई का ह, देखी ऑप्शन डी हमनी के राइट आंसर बा संस्मरण। संस्मरण देखी, लेकिन एकरा पहले ई प्रश्न पूछल जा चुकल बा 2023 में, जहां ई प्रश्न के आंसर दल गइल बा पद का पद। तो पद अगर आवता ऑप्शन में तो संस्मरण ना रही, या संस्मरण रही तो पद ना रही। तो जौन भी रही, पद रहे तो पद टिक करके आएम, संस्मरण रहे तो संस्मरण टिक करके आएम। ठीक बा। चलिए 22 नंबर प्रश्न के देखी। संत पलटू दास कौना परंपरा के कवि रही। संत पलटू दास कौना परंपरा के कवि रनी, तो यहाँ का रनी कबीर परंपरा के कवि, यानी कि ऑप्शन बी बिल्कुल हमनी के राइट आंसर बा, ऑप्शन बी कबीर परंपरा। प्रश्न संख्या 23 का हमने देखब जा कि कौना बायन कौन विधा ह। बायन के विधा ह, बायन के विधा है, यानी कि बायन जौन बा कौन विधा है, तो बायन का है हमनी के कहानी है, यानी कि ऑप्शन सी बिल्कुल राइट आंसर बा। चली 24 नंबर प्रश्न के हमनी देखब जा कि बायन के रचनाकार बानी, यानी कि बायन जौन बा कहानी एक रचनाकार के बानी, ई बात बताओ के बा। तो ऑप्शन सी बिल्कुल राइट आंसर, यानी कि विसुंदरा नंदन जी बायन कहानी के रचनाकार बानी। ठीक बा। चली 25 नंबर प्रश्न के हमने देखब जा। 25 नंबर प्रश्न बा कि बायन में कौन रोग के चर्चा बाटे, तो ऑप्शन बी बिल्कुल राइट आंसर, यानी कि एड्स के चर्चा बाटे। एड्स जौन बीमारी बा एकरे चर्चा कइल गइल बा बायन जौन कहानी बा एमे। चली 26 नंबर प्रश्न के हमने देखब जा। 26 नंबर प्रश्न कि फतेह शाही कौन रही। फतेह शाही कौन रही, तो बिल्कुल हमनी के राइट आंसर हो जाई ऑप्शन डी। ऑप्शन डी फिरंगियन से लोहा लेवे वाला राजा। लगभग 23 साल तक फिरंगियन यानी अंग्रेजन से लड़ले रहनी फतेह शाही। ठीक बा। तो ऑप्शन डी हमनी के का हो जाई राइट आंसर हो जाई। चलिए प्रश्न संख्या 27 के देखब जा कि फतेह शाही कहवा के राजा रही। फतेह शाही कहाँ के राजा रही, तो ऑप्शन ए बिल्कुल राइट आंसर बा हमनी के हुस्सेपुर के बा। का बा हुस्सेपुर के राजा रनी फतेह शाही। ठीक बा। 28 नंबर प्रश्न के हमनी देखब जा कि 28 नंबर प्रश्न बा कि कवि प्रथम क्रांतिकारी केकरा के कहत बा। कवि प्रथम क्रांतिकारी केकरा के कहत बा, तो राइट आंसर हो जाइए हमनी के ऑप्शन सी फतेह शाही। राइट आंसर ऑप्शन सी फतेह शाही। चलिए 29 नंबर प्रश्न के देखी कि अंबेडकर का समय भारतीय समाज कैसा रहे, यानी कि डॉक्टर अंबेडकर जब रही, यानी डॉक्टर भीमराव अंबेडकर जी रही, उस समय भारत के जौन समाज रहे कौना प्रकार के रहे, तो राइट आंसर हमने के ऑप्शन बी हो जाई, यानी कि वो बेरा भेदभाव भरल समाज रहे भारत के। चलिए 30 नंबर क्वेश्चन देखे बजा हमनी कि उहो बरखा आई के विधा ह। उहो बरखा आई के विधा ह, तो हमने के राइट आंसर का हो जाई ऑप्शन डी, यानी कि उहो बरखा आई का है एगो कविता है। ठीक बा। चलिए प्रश्न संख्या अब 31 देखब जा हमनी कि उहो बरखा आई में कौन ऋतु के वर्णन बा। उहो बरखा आई में कौन ऋतु के वर्णन बा। देखिए इस चैप्टर से ही याद रखें उहो बरखा, तो बरखा यानी कि कब आवेला, तो बरसात के मौसम में, यानी कि ऑप्शन सी राइट आंसर हो जाई कि बरसात के वर्णन कइल गइल बा उहो बरखा आई जौन कविता बा ओमे। ठीक बा, ये याद रखें। चलिए अब 32 नंबर प्रश्न के हमने देखब जा कि जगलाल चौधरी कौन रही।
जगलाल चौधरी कौन रही? तो जगलाल चौधरी जी यहाँ के राजनेता रहनी। का रहनी? राजनेता यानी कि ऑप्शन ए बिल्कुल सही आंसर बा, राजनेता रहनी यहाँ के। ठीक बा, चलिए अब 33 नंबर प्रश्न के हमनी करब जा कि अमृता प्रीतम के कौन पुरस्कार मिलल रहे? अमृता प्रीतम के कौना पुरस्कार मिलल रहे? तो ई अमृता प्रीतम के ज्ञानपीठ पुरस्कार मिलल रहे, यानी कि ऑप्शन बी बिल्कुल राइट आंसर बा, ज्ञानपीठ पुरस्कार मिलल रहे। ठीक बा, चलिए 34 नंबर प्रश्न के हमने देखब जा कि अमृता प्रीतम मूल लेखिका कौना भाषा के रही? यानी कि अमृता प्रीतम जे रहनी यहाँ के कौना भाषा के मूल लेखिका रहनी? तो ऑप्शन डी हमनी के राइट आंसर हो जाए, यानी पंजाबी के यहाँ के कारणी मूल लेखिका रहनी, पंजाबी भाषा के मूल लेखिका रहनी। 35 नंबर प्रश्न देखी कि कबड्डी खेले कौना स्तर तक पहुँचल बा? कबड्डी खेल कौना स्तर तक पहुँचल बा? तो अपने सब जानता नहीं कबड्डी के खेल अभी अंतर्राष्ट्रीय हो गई बा, कि सब देश खेल रहल बा। ठीक बा, तो ये एशियाई स्तर तक कबड्डी खेल पहुँच चुकल बा, एशियाई स्तर तक। ठीक बा, तो ऑप्शन डी का हो जाए हमनी के राइट आंसर हो जाए। चलिए 36 नंबर प्रश्न के देखी कि कबड्डी में प्रत्येक दल में कितना खिलाड़ी होला? कबड्डी में प्रत्येक दल में कितना खिलाड़ी होला? ध्यान से सुने, देखिए कबड्डी खेले खातिर एक दल से एक बेर में 7 गो प्लेयर उतरेला खेले खातिर, लेकिन यहाँ पूछल गइल बा कि कबड्डी में प्रत्येक दल में कितना खिलाड़ी होला? तो प्रत्येक दल में 12 गो खिलाड़ी होला कबड्डी में, लेकिन खेलत समय में मात्र 7 गो प्लेयर माने 7 व्यक्ति कबड्डी खेलेला आ 5 व्यक्ति के बैठा के रखल जाला कि आवश्यकता पड़ला पर एके उपयोग कइल जाई। ठीक बा, तो हमने के यह क्वेश्चन पूछल बा कि कबड्डी में प्रत्येक दल में कितना खिलाड़ी होला? तो राइट आंसर हमने के का हो जाई ऑप्शन सी, यानी कि 12 गो। ठीक बा, लेकिन खेलेला कितना? तो 7 गो। ई बात पर ध्यान रखें। चलिए 37 नंबर प्रश्न देखें कि नेह के पाती के रचनाकार बानी, यानी कि नेह के पाती के रचनाकार बानी। ई नेह के पाती जौन बा एक लिखे वाला लेखक के नाम बताओ अपने के। तो का हो जाए हमने के राइट आंसर हो जाए गोरख पांडे, यानी कि ऑप्शन बी का हो जाए राइट आंसर हो जाए। 38 नंबर प्रश्न देखब जा कि भोजपुरी के पहिलका फिल्म कौन रहे? यानी कि भोजपुरी के जो सबसे प्रथम बार सबसे पहला फिल्म बन रहे उ फिल्म के नाम का है? तो गंगा मैया तोहरे पियरी चढ़ाइबो, ई पहिलका फिल्म है भोजपुरी के। तो ऑप्शन बी का हो जाए हमनी के राइट आंसर हो जाए। ठीक बा, ध्यान दे। चलिए 39 नंबर प्रश्न का हमने देखब जा कि 42 के साथी के रचनाकार बनी। 42 के साथी के रचनाकार बनी, यानी 42 के साथी जौन बा एकर लिखले के बानी, एकर लेखक के बानी। ई आंसर हमनी के बतावे के बा। तो राइट आंसर हमनी के बा रमाकांत द्विवेदी रमता, यानी कि ऑप्शन डी बिल्कुल राइट आंसर बा। ठीक बा, चलिए 40 नंबर प्रश्न के देखब जा कि जिंदगी कौना चीज पर तप रहल बा? तो भैया अपने सबन भी जानत तानी कि आग पर, यानी कि ऑप्शन ए बिल्कुल राइट आंसर बा। 41 नंबर प्रश्न बा कि संज्ञा के भेद होखेला। तो संज्ञा के कितना भेद होला? तो 5 गो होला, यानी कि ऑप्शन डी का हो जाई राइट आंसर हो जाई। चलिए 42 नंबर प्रश्न देखे कि लिंग के भेद होखेला। तो लिंग के कितना भेद होला? तो 2 गो होला, यानी कि ऑप्शन डी का हो जाई राइट आंसर हो जाई। चलिए 43 नंबर प्रश्न देखी कि क्रिया के भेद होखेला। क्रिया के कै गो भेद होला? तो क्रिया के भी 2 गो भेद होला, यानी कि ऑप्शन ए यहाँ राइट आंसर बा। 44 नंबर प्रश्न देखी कि अलंकार के भेद होखेला। अलंकार के भेद होखेला तो का हो जाई कि अलंकार के 3 गो भेद होला। ठीक बा, यानी कि ऑप्शन डी राइट आंसर हो जाई। आ कौन कौन? तो शब्दालंकार, अर्थालंकार और उभयालंकार। ठीक बा, ये तीनों अलंकार के भेद ह। चलिए 45 नंबर प्रश्न देखी कि नदी संज्ञा ह, यानी कि नदी शब्द जौन बा ई कौन संज्ञा ह? ध्यान से सुने, नदी शब्द बा जौन ई कौन संज्ञा ह? तो नदी शब्द जौन बाटे ई संज्ञा ह जातिवाचक। का ह? जातिवाचक, यानी ऑप्शन ए। कैसे कि नदी बोलला पर धरती पर जितना भी नदी बा सबके बोध होला।
तो जब उ शब्द जौना से सब के बोध हो जाए ओकरा के जातिवाचक कहल जाला। अगर इहे रहित कि गंगा नदी, तो गंगा नदी से केकर बोध होता, सिर्फ एगो नदी के, उहो गंगा नदी के, तो ई हो जाई व्यक्तिवाचक संज्ञा। गंगा नदी का हो जाई व्यक्तिवाचक संज्ञा और सिर्फ नदी का हो जाई जातिवाचक संज्ञा। चलिए 46 नंबर प्रश्न देखें कि हिमालय संज्ञा ह। हिमालय कौन संज्ञा ह? तो देखिए हिमालय जौन बा एके गो बा, तो हिमालय एके गो बा यानी कि एक व्यक्ति के बारे में बात हो रहल बा, तो ई हो जाई व्यक्तिवाचक संज्ञा, यानी कि सिर्फ हिमालय एके गो बा, ऐसा नहीं कि 10-12 गो हिमालय होखे। ठीक बा, तो ऑप्शन बी हमनी के का हो जाई राइट आंसर हो जाई, यानी कि ऑप्शन बी यानी कि व्यक्तिवाचक संज्ञा। चलिए 47 नंबर प्रश्न देखें कि तेल के संज्ञा ह, यानी कि तेल कौन संज्ञा ह? तो तेल ह द्रव्यवाचक संज्ञा। कौन ह? द्रव्यवाचक संज्ञा, यानी कि ऑप्शन सी हमने के का हो जाई राइट आंसर हो जाई ऑप्शन सी। देखिए द्रव्यवाचक संज्ञा ककरा कहल जाला, यानी कि कोनो वस्तु जौना के नाप तौल के देवल जाए, जोख के देवल जाए, उ सब द्रव्यवाचक संज्ञा में आई। यहाँ तक कि मिट्टी कौन संज्ञा ह? तो मिट्टी कौन संज्ञा ह? तो ई ह द्रव्यवाचक संज्ञा। मिट्टी कौन संज्ञा ह? तो द्रव्यवाचक संज्ञा ह मिट्टी। ठीक बा, काहे कि मिट्टी के भी नाप तौल के देवल जाला, टेलर से मापाला नु, तो नाप कौन संज्ञा हो जाई द्रव्यवाचक संज्ञा। चलिए 48 नंबर प्रश्न देखें कि मेला के संज्ञा ह। मेला कौन संज्ञा ह? तो देखिए एक आदमी से तो मेला नहीं लाग सकत, समूह में लागी मेला, बहुत सारा आदमी लगाई दुकान दौरी, तब ओकरा के मेला कहल जाई। यानी कि मेला जौन ह समूहवाचक संज्ञा है, यानी कि ऑप्शन ए हमने के का हो जाई राइट आंसर हो जाई। चलिए 49 नंबर प्रश्न बा कि खट्टा के संज्ञा ह। खट्टा शब्द जौन बा ई कौन संज्ञा ह? खट्टा शब्द, तो देखिए खट्टा जौन ह भाववाचक संज्ञा ह। का ह? भाववाचक संज्ञा, यानी कि ऑप्शन बी हो जाई हमने के राइट आंसर। 50 नंबर प्रश्न बा कि करियकी शब्द के लिंग बदली, यानी करियकी जौन शब्द बा एकर लिंग बदल के बताई। ठीक बा, तो का हो सकता करियकी शब्द के लिंग का हो सकता करियक्का हो सकता, यानी कि करियकी शब्द का बा स्त्रीलिंग बा, तो एकर लिंग जब बदलल जाई तो पुल्लिंग होई, और पुल्लिंग का हो जाई करियक्का, यानी कि ऑप्शन बी हमने के राइट आंसर हो जाई। ठीक बा, चलिए 51 नंबर प्रश्न देखें कि करियकी शब्द के विपरार्थक शब्द, यानी करियकी शब्द के विपरार्थक शब्द यानी कि उल्टा शब्द का हो सकता, तो एकर राइट आंसर हो जाई हमने के ऑप्शन ए यानी कि गोरकी। ठीक बा, चलिए 52 नंबर प्रश्न के देखब कि गोरकी छौड़ी जात बाड़ी में विशेषण ह। ठीक बा, तो विशेषण यानी कि संज्ञा के विशेषता के बतावल जाए ओकरा के विशेषण कहल जाला। ठीक बा, एमे संज्ञा के बा ई लड़की छौड़ी का बा, एमे हमनी के संज्ञा बा, तो छौड़ी जौन बा एमे हमनी के संज्ञा बाटे, तो एकर विशेषता का बा गोरकी। ठीक बा, तो हमनी के राइट आंसर का हो जाई ऑप्शन ए यानी कि गोरकी। ठीक बा, ई एकर विशेषण ह। ठीक बा, चली अब प्रश्न संख्या 53 हमने देखब जा कि बैल के बहुवचन ह। तो देखिए ऐसे बैल के बहुवचन बैले होला। ठीक है, बैल के बहुवचन बैले होला, तो एमे हमनी के ऑप्शन तो देवल नहीं के, तो ऑप्शन डी हमनी के राइट आंसर हो जाए, यानी कि कौनो ना, यानी कि जौन ऑप्शन बा एमे से कौनो ना होई। ठीक बा, चलिए 54 नंबर प्रश्न देखे जा हमनी 54 नंबर प्रश्न कि दही कौन लिंग ह, यानी कि दही के लिंग बताई, दही कौन लिंग ह? तो दही पुल्लिंग ह, यानी कि ऑप्शन ए का हो जाए हमने के राइट आंसर हो जाए। 55 नंबर प्रश्न के देखब जा कि हवा कौन लिंग ह, यानी कि हवा के कौन लिंग है ये बताई, तो हवा जो हमने के स्त्रीलिंग है, यानी कि ऑप्शन बी हमने के राइट आंसर हो जाए। 56 नंबर प्रश्न बा कि दाल रोटी में समास ह। दाल रोटी में कौन समास है? दाल रोटी में द्वंद्व समास है। कौन समास है? द्वंद्व समास, यानी कि ऑप्शन बी का हो जाए हमने के राइट आंसर हो जाए। 57 नंबर प्रश्न जौन बा हमने के
कि त्रिफला त्रिफला समास है। तो त्रिफला कौन समास है? तो त्रिफला कौन समास है? द्विगु समास है, यानी कि ऑप्शन सी हमने के का हो जाए बिल्कुल सही राइट आंसर हो जाए। 58 नंबर प्रश्न के देखब कि अनंत में समास है, यानी जेकर अंत ना होला ओकरा के अनंत कहल जाला। तो अनंत में समास है नग समास, यानी कि ऑप्शन डी हमने के का हो जाए राइट आंसर हो जाए। 59 नंबर प्रश्न के आंसर अपने सबन कमेंट करके बताएं कि अनुप्रास कौन अलंकार है। ई अपने सबन खातिर हम छोड़ रहल बानी प्रश्न। अगर अपने देख रहल बानी वीडियो तो कमेंट करके जरूर बताएं कि अनुप्रास कौन अलंकार है। ठीक बा, कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताएं। चलिए 60 नंबर प्रश्न बा हमनी के कि उपमा कौन अलंकार है। उपमा कौन अलंकार है? तो उपमा जे है शब्द अलंकार है, यानी कि ऑप्शन ए हमने के राइट आंसर हो जाए शब्द अलंकार। चलिए 61 नंबर प्रश्न के हमने देखब जा कि संत शिव नारायण के जन्म कावना जिला में भइल रहे। संत शिव नारायण के जन्म कावना जिला में भइल रहे। तो यहाँ के जो जन्म भइल रहे ई ऑप्शन के अनुसार बलिया हो जाए, यानी कि ऑप्शन डी। लेकिन बुक में जौन बा अपने जब किताब पढ़े तो बुक में देवल गइल बा गाजीपुर। ठीक बा, गाजीपुर। तो ई ध्यान में रखेम, अगर ऑप्शन में बलिया आ गई तो बलिया का टिक करेम, अगर गाजीपुर रही तो गाजीपुर के टिक करेम, अगर दोनों एक साथ आ जाता भैया तो गाजीपुर के टिक करेम, अपने बलिया के छोड़ दे हैं। ठीक बा, काहे कि बुक में गाजीपुर ही देवल गइल बा। ठीक बा। चली 62 नंबर प्रश्न के देखब कि जोगी खातिर कौना इंद्रिया के साधल सबसे जरूरी बा। तो जोगी खातिर नयन के साधल सबसे जरूरी बा, यानी कि ऑप्शन डी हमने के राइट आंसर हो जाई। 63 नंबर प्रश्न के सुनी कि जमालबद्ध काव्य खंड केकर लिखल है। जमालबद्ध काव्य खंड केकर लिखल है। फटाफट अपने सबन खातिर प्रश्न के हम छोड़ रहल बानी कि अपने कमेंट करके जरूर बताएं। ठीक बा, कि एकर आंसर का होई। ठीक बा ना। चली 64 नंबर प्रश्न बा कि अम्बेडकर के प्रारंभिक शिक्षा कहवा भइल रहे। अम्बेडकर के प्रारंभिक शिक्षा कहवा भइल रहे, यानी कि अम्बेडकर जी, डॉक्टर अम्बेडकर जो रनी यहाँ के शुरू में कहाँ से पढ़ाई लिखाई कैले रहनी। तो ऑप्शन ए हमनी के राइट आंसर हो जाए, यानी कि सतारा में। सतारा में। ठीक बा। चली 65 नंबर प्रश्न बा हमनी के कि अम्बेडकर के बाबूजी सेना में का रही। अम्बेडकर जी के पिताजी सेना में का रही। तो ऑप्शन बी हमनी के सही बा कि मेजर सूबेदार रही। वहाँ के पिताजी का रही मेजर सूबेदार रही। ठीक बा। 66 नंबर प्रश्न बा हमनी के कि श्रीमती भीमाबाई अम्बेडकर के रहत। तो श्रीमती भीमाबाई अम्बेडकर जी के मतारी रहनी, यानी कि माई। ठीक बा। तो ऑप्शन में कभी कभी माई भी आ जाए या मतारी भी आ जाए, तो मतारी लिखी चाहे माई लिखी, दोनों बात एक बा। ठीक बा। चलिए 67 नंबर प्रश्न बा हमनी के कि मतन के कहानी में मतन का हो। मतन के कहानी में मतन का हो। तो मतन के कहानी में मतन एगो नायक हो, यानी कि ऑप्शन ए का बा हमनी के बिल्कुल सही आंसर बा। ठीक बा। चली 68 नंबर क्वेश्चन बा कि वर्षा ऋतु के कौन लोग गरियावेला, यानी कि बारिश के समय में कौन लोग गाड़ी देवेला, ये पूछल जाता। तो भाई रोज काम काज क के दू टाइम के रोटी खाए वाला व्यक्ति न बारिश के गरियाई, ओकरा काम काज ना मिली, रोजगार ना मिली। तो ऑप्शन सी अपने के का हो जाए सही आंसर हो जाए कि रोज कमाए वाला मजदूर का करला गाड़ी देवेला। 69 नंबर प्रश्न बा कि जगलाल चौधरी के जन्म कहवा भइल रहे। जगलाल चौधरी के जन्म कहवा भइल रहे। तो ऑप्शन हमनी के हो जाई राइट आंसर हो जाई गारखा में, यानी कि ऑप्शन बी का हो जाई राइट आंसर हो जाई गारखा में। गारखा का है सारण जिला में आवेला गरखा। ठीक बा। सारण जिला जौन बा ओकरे अंतर्गत आवेला गरखा। चली 70 नंबर प्रश्न में कि वारिस शाह से कविता में पंजाब के कौन नदी के नाम आइल बा। वारिस शाह से कविता में पंजाब के कौन नदी के नाम आइल बा। तो ऑप्शन सी राइट आंसर, यानी कि चिनाब। चिनाब जौन बा हमनी के नदी के नाम आइल बाटे। ठीक बा। तो ऑप्शन सी हमनी के का हो जाई बिल्कुल राइट आंसर हो जाई। ठीक बा। चली 71 नंबर प्रश्न के हमनी बताएब जा कि
आंसर का हुई रात भर नींद काहे ना आवे। रात भर नींद काहे ना आवे तो भैया डर के कारण, यानी कि ऑप्शन डी हमनी के राइट आंसर बा। 72 नंबर क्वेश्चन बा कि भोजपुरी के पहिलका फिल्म के हीरोइन रहे, यानी भोजपुरी के जौन पहिलका फिल्म जौन बाटे गंगा वाला, एकर पहिलका जौन हीरोइन बाड़ी एमे ई के रहे, एकर नाम बतावे के बा। प्रश्न संख्या 72 के क्वेश्चन कर अपने के समझ के आंसर बतावे के बा का हो सकता। तो यहाँ के जौन रनी वहाँ के नाम पड़ जाई के कुमकुम, यानी कि ऑप्शन ए हमनी के राइट आंसर हो जाए, यानी कि कुमकुम। ठीक बा, ई बात पर ध्यान दें, कुमकुम। चली अब हमनी के प्रश्न संख्या 73 के करब जा कि प्रश्न संख्या 73 का बा। गोरख पांडे कहवा के रहनियार रनी। गोरख पांडे कहवा के रहनियार रनी, तो यहाँ के राइट आंसर हो जाई ऑप्शन सी, यानी कि बलिया के रहनियार रनी। लेकिन ध्यान दे हैं, ठीक बा, ई जौन बुक जौन दौल गईल बा, बुक में अपने सबन के बलिया नहीं से बतावल गईल, बुक में बतावल गईल बा देवरिया का, देवरिया, देवरिया, ठीक बा, देवरिया जिला जौन की उत्तर प्रदेश में बा। तो देवरिया जिला के उत्तर प्रदेश में, ठीक, उत्तर प्रदेश में जौन देवरिया जिला बा, उहाँ के एगो गांव में बा, जौन गांव के नाम है मुडरावा, ठीक बा, मुडरेवा। तो ई ध्यान दे हम, लेकिन ऑप्शन अपने के बलिया रही तो अपने बलिया टिक के हम बलिया भी सही मानल जाई। ठीक बा, लेकिन अगर देवरिया आ जाता तो देवरिया का भी अपने टिक करें, देवरिया का टिक करें, बलिया के छोड़ दें। चलिए अब 74 नंबर प्रश्न के हमने देखब जा कि एशियाई खेल में कहवा कबड्डी पहली बार शामिल भइल रहे। तो एशियाई खेल में कबड्डी पहली बार दिल्ली में शामिल भइल रहे, यानी कि ऑप्शन डी हमने के का हो जाई राइट आंसर हो जाई। 45 नंबर प्रश्न के हमने देखब जा कि डोमकच खेलल जाला, डोमकच खेलल जाला कब, बारात आवल पर ना भाई, बारात आवला पर डोमकच थोड़े खेलल जाला। देखिए दूसरा ऑप्शन बा कि बारात विदा होला के रात में, बारात विदा होला के रात में। तो ये हमने के ऑप्शन हो सकता, ठीक बा, कि बारात जब चल जाला तब उहे रात में डोमकच खेलल जाला। हमने के ऑप्शन बी हमने के राइट आंसर हो जाए। ठीक बा, चलिए 76 नंबर प्रश्न सुने कि संत शिव नारायण जोड़ देले बानी, संत शिव नारायण जोड़ देले बानी कौन चीज पर। तो ऑप्शन नंबर हमने के ए का हो जाए राइट आंसर हो जाए आंतरिक साधना पर, आंतरिक साधना पर, यानी कि ऑप्शन नंबर ए हमने के राइट आंसर बा। 77 नंबर क्वेश्चन पर ध्यान दी कि संत शिव नारायण के नाम पर कौना संप्रदाय चलल बा। संत शिव नारायण के नाम पर कौन संप्रदाय चलल बा। तो शिव नारायणी संप्रदाय चलल बा। कौन संप्रदाय, शिव नारायणी संप्रदाय, यानी कि ऑप्शन सी हमने के राइट आंसर बा। ठीक बा, 78 नंबर प्रश्न बा कि संत पलटू दास के गुरु के नाम रहे, संत पलटू दास के गुरु के नाम रहे। ठीक बा, तो संत पलटू दास के गुरु के नाम का रहे, ये अपने समन के कमेंट करके बताई धड़ाधड़। बाबा पार्वती दास, बाबा जानकी दास, बाबा किशुन दास की कौनो ना। तो ऑप्शन बी हमने के राइट आंसर कि बाबा जानकी दास वहाँ के गुरु के नाम रहे। ठीक बा, चली 69 नंबर प्रश्न, 79 नंबर प्रश्न बा कि जगलाल चौधरी के परिवार जियत रहे, जगलाल चौधरी के परिवार जियत रहे कथी, गरीबी में, काफी गरीबी में जियत रहे, यानी कि फकीरी में जियत रहे, यानी कि ऑप्शन बी का हो जाए हमने के राइट आंसर हो जाए। 80 नंबर प्रश्न जौन बाटे हमने के देखिए जहाँ कि जगलाल चौधरी के नाम कावना मेडिकल कॉलेज में लिखाइल रहे, जगलाल चौधरी के नाम कावना मेडिकल कॉलेज में लिखाई रहे। तो कलकत्ता मेडिकल कॉलेज में लिखाई रहे, यानी कि ऑप्शन डी हमने के का हो जाए राइट आंसर हो जाए। ठीक बा, चलिए 81 नंबर प्रश्न के देखब जा कि 81 नंबर प्रश्न का कहत बा। ठीक बा, 81 नंबर प्रश्न का कहत बा, एके देखब जा। 81 नंबर प्रश्न बा कि कृष्ण के परवाची शब्द ह, कृष्ण के परवाची शब्द ह। तो देखिए कृष्ण के तीनों परवाची शब्द, कान्हा भी कहल जाला, गोपाल भी कहल जाला, मुरारी भी कहल जाला, यानी कि ऑप्शन डी हमने के राइट आंसर हो जाए। चलिए 42 नंबर प्रश्न बा कि अमृत के विपरीतार्थक शब्द है, यानी कि अमृत के उल्टा शब्द बताओ के बा। तो अमृत के उल्टा विष भी होला, माहुर भी होला, जहर भी होला, यानी कि तीनों है, यानी कि ऑप्शन डी हमने के राइट आंसर बा, ऑप्शन डी। 83 नंबर प्रश्न बा कि जौन दिखाई ना देला कहल जाला। तो जौन दिखाई ना देवल जाला ओकरा के अदृश्य कहल जाला, यानी कि ऑप्शन बी हमने के राइट आंसर हो जाए। देखिए
84 नंबर प्रश्न बा कि नरेंद्र के संधि विच्छेद होला। तो नरेंद्र के संधि विच्छेद का होला? नर जोड़ इंद्र होला। तो ऑप्शन सी नंबर हमने के राइट आंसर हो जाए कि नर जोड़ इंद्र। 85 नंबर प्रश्न देखें कि देवालय के संधि विच्छेद होला। तो देवालय के संधि विच्छेद का हो जाला देव जोड़ आलय, यानी कि ऑप्शन डी हमने के राइट आंसर। देव जोड़ आलय यानी कि ऑप्शन डी हमने के राइट आंसर हुई। चली, मयूर शब्द ह तत्सम तद्भव देशज विदेशज कौन शब्द है मयूर? तो 86 नंबर प्रश्न के राइट आंसर हो जाए यानी कि तत्सम। मयूर का है तत्सम शब्द है। ठीक बा। चली, 87 नंबर प्रश्न बा कि मोर शब्द है। मोर कौन शब्द है? तो मोर शब्द जौन बा तद्भव है, यानी कि ऑप्शन बी हमने के राइट आंसर बा। चलिए अब 88 नंबर प्रश्न बा कि गुमसाइन शब्द ह तो ई हमनी के देशज यानी कि ऑप्शन सी। ठीक बा। चलिए अब क्वेश्चन बा कॉलेज शब्द ह। कॉलेज कौन शब्द है? तो ई विदेशज शब्द ह कॉलेज यानी कि विदेशज यानी कि ऑप्शन डी बिल्कुल राइट आंसर। 90 नंबर प्रश्न बा कि बबुआ खेले जई है में कौन काल ह? तो अपने काल पढ़ ले बनी तो आराम से एक आंसर दे सकता नहीं कि बबुआ खेले जई है। देखो खेले गईल नहीं खन, अभी बात होता कि बबुआ खेले जई है। ठीक बा। तो भविष्य का बात होता है यानी कि ऑप्शन सी यानी कि भविष्य काल है। ठीक बा। चलिए 51 नंबर प्रश्न बा, एक आंसर अपने सबन कमेंट करके बताएं हमरा के कि सुनीता भोजन बनैले रही। ठीक बा, सुनीता भोजन बनैले रही कौन काल है? कमेंट करके जरूर बताएं। चलिए हमनी 92 नंबर प्रश्न के देखब जा कि बबुनी पढ़ रहल बिया में कौन काल है? तो पढ़ रहल बिया यानी कि अभी। तो एक राइट आंसर हो जाई वर्तमान काल यानी कि ऑप्शन ए हमनी के का हो जाई राइट आंसर हो जाई। चलिए 93 नंबर प्रश्न देखब जा कि धन संज्ञा के विशेषण होला। तो धन संज्ञा का विशेषण होखी धनी यानी कि ऑप्शन बी हमने के राइट आंसर हो जाई। चलिए 94 नंबर प्रश्न बा कि ने कौन कारक के विभक्ति ह? तो ने जौन ह कर्ता कारक के विभक्ति ह यानी कि ऑप्शन ए हमने के राइट आंसर हो जाई। चलिए 95 नंबर प्रश्न के देखब जा हमनी कि लड़की हंसत रहली कौन क्रिया ह? तो लड़की हंसत रहली ई जौन बा ई अकर्मक क्रिया ह यानी कि ऑप्शन बी हमनी के का हो जाई राइट आंसर हो जाई कि लड़की हंसत रहली ऑप्शन बी यानी कि अकर्मक क्रिया। 96 नंबर प्रश्न के देखब जा कि लड़की गाना गा रहली ह कौन क्रिया ह? तो लड़की गाना गा रहली ह ई हमनी के सकर्मक क्रिया ह यानी कि ऑप्शन ए बिल्कुल राइट आंसर बा। चलिए 97 नंबर प्रश्न बा कि लड़की पढ़ रहल कैसन वाक ह? तो ई जौन बा ई सरल वाक ह यानी कि ऑप्शन ए बिल्कुल राइट आंसर बा। 98 नंबर प्रश्न के देखी कि राजू कहले रहे कि ऊ काल पटना जा रहल ह। राजू कहले रहे कि ऊ काल पटना जा रहल ह कैसन वाक ह? तो ई जौन बा ई मिश्र वाक ह यानी कि ऑप्शन बी सही आंसर बा। चलिए 99 नंबर प्रश्न के देखें कि कंडक्टर सीटी बजौलस आ बस चल दिहल। आ के मतलब होला आवर। ठीक बा। तो एमे दूगो सरल वाक्य जोड़ल गइल बा यानी कि ई संयुक्त वाक्य है यानी कि ऑप्शन सी हमने के राइट आंसर हो जाई। लास्ट क्वेश्चन बा अपने के कि दूध पानी के पानी लोक कीर्ति के अर्थ होला। तो भैया दूध के दूध आ पानी के पानी कहे का मतलब पूरा न्याय। ठीक बा यानी कि ऑप्शन ए हमनी के राइट आंसर बा। तो अपने सबन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताएं कि अपने के वीडियो कैसा लागता। ठीक बा, अगर वीडियो अच्छा लागता अपने खातिर तो वीडियो को लाइक कर दिया, चैनल को सब्सक्राइब कर दिया, अपना भाई बहन दोस्त के पास में भी वीडियो के शेयर जरूर करें। तब मिल जाए फिर नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर जय हिंद जय भारत।